बाबू। मधु, तू उरे क्या खातर आई है? बाबू, मन्ने तेरे तै कितनी बै कह ली, यो काम ना करया कर। यो काम ना करूंगा तो घर का काम कुकर चालेगा? अर मैं तेरे तै नाट रह्या हूँ ना, तू बहाने मन्ने आया कर, क्या खातर आई है उरे? तो बाबू, या तेरी हालत मेरे पै ना देखी जांदी। एक बार देख ए खुद कानी, देख ए हाथ में गड्ढे पड़ गए। इन गड्ढ्यां नै मन्ने देख बेटा, गड्ढे जिंदगी में राम नै ला राखे हैं। अर देख, सारे तमाशा देखण लाग रहे हैं। इब तू चुपचाप उरे चली जा, ठीक? मन्ने किमे ड्रामा नहीं चाहिए है। ना बाबू, मैं तन्ने आड़ै अकेले नै छोड़ के ना जाऊं। चल मेरी गेल, इतने धन की जरूरत कोनी आपां नै। मैं बेटा, तन्ने बेरा है ना, अपनी मेहनत की खाऊं हूँ, मन्ने काम कर लेण दे तू। बाबू, और कितने मेहनत हो जाएगी, चल तू मेरी गेल। अर तू बावली हो रही है के? तू चली जा। हाँ, कित चल्या? किते ना जाऊंगा मैं तो, काम कर लाग रहा हूँ। या बावली है, वो खींच के ले जाए। छोरी तो स्याणी दिखे है, पागल तो मन्ने तू लागे है। मन्ने लागे भूल गया तू, तेरा रूंग रूंग कर्जा में डूब रहा है। आई समझ में? काम करेगा ना जिब पीसे उतरेंगे, अर कोई तरीका काढ़े पीसे तारण का। हैं? ना बाबूजी, मैं काम कै लाग रहा हूँ अर सारा कर्जा तार दूंगा, थम चिंता मत करो। हाँ, हाँ, जा, कर ले काम। बाबू। के बात है? जी कायल पावै काम करता देख के तेरे बाबू नै? तरीका तो मैं बता सकूँ हूँ, जे तेरे मन में कर्जा तारण की हो तो। फिर नू भी सोचूं हूँ, तेरा सागी बाबू तो सै कोनी यो। के बेरा तू इनका कर्जा तारण नै मान्नै अक नहीं मान्नै। लावारिस पाली थी, फर्ज तो बणै है तेरा कर्जा तारण नै। के करणा पड़ेगा मन्ने, मैं कर दूंगी। कर तो देगी, बाकी टाइम आण पे बता दूंगा। मैं भी तो बाट देखूं था कि कद सी तू इनका एहसान तारण खातर तैयार होवै। जा। इब तक तू इतनी खुश थी, एकदम तेरे चेहरे पे क्यां की उदासी छा गई? के दुख सै, बता। बस बहुत हो गया, मैं दोहरी जिंदगी जीते जीते थक गई। और कितने दिन मैं अपने आप ने धोखा दूंगी और कद तक अपने परिवार ने धोखा दूंगी? बस मेरा पीछा छोड़ दे, जिसी भी होगी ना, हम अपनी जिंदगी काट लांगे। मेरे बस का यो सब कुछ कोनी। और के कहे, मेरा पीछा छोड़ दे? तू मर गई ना, तेरा पीछा जिब भी कोन छोड़ूं। जिस गाल में तू सर ठा के चालै है ना, वो मेरी बदौलत सै। सारा कर्जा खिन्नू नै तारया सै, ना कोई कोन चालण दे तन्नै गाम में नू। हैं? सारा मतलब लिकड़ गया। के कसम अच्छा कोन लगदा? तेरे खातर के कोन करया मन्नै? तेरी खुशी मेरी खुशी थी। बोल, क्यां कोन बोलती? अरे मैं इतना चाहूँ तन्नै, तेरे बिना मैं 1 मिनट कोन रह सकता। और तन्नै पल में नू कह दी, मन्नै बेरा था तू मन्नै एक दिन जरूर धोखा देओगी। एक बात याद राख भाई, मैं तेरे गूठे टिक रहे, तेरे आदमी के टिक रहे, मेरी इजाजत के बिना हम सांस भी ना ले सकते। अर खिन्नू जब भी आवै ना, घर के दरवाजे खुले होने चाहिए। आ लेगी सुनीता, ओढ़ के सुखाने। माँ। हाँ बेटा। के करण लाग रही है? अरे, करसी घालूं सूं, ले जाएंगी, गेर दूंगी उनकै। बतेरे दिन हो गए माँ इनकै कमांदे, इब तो मैं भी कमाण लग गया, अपणे घर नै रह लिया कर। मैं तो रोटी राटी खाण आया था, घर कै ताला लाग रहा है। तो फिर के बात होगी बेटा, ताली तो उड़ै ही धरी थी, खोल ले अर खा ले रोटी, अर बेटा, रही काम करण की बात, तो सब दिन मैं ठाली रहूं सूं, दो आन्ने आवेंगे, घर में काम आ जाएंगे। किमे जरूरत कोनी माँ मन्ने इन दो आन्ने की। लोग के कहेंगे, जवान बेटा हो रहा है, माँ इब भी औरां का गोबर थापती हांडै है। बेटा, लोगां तै अपना घर कोना चालता, अपना कमाया तो चालेगा। अर न्यू बता, तेरी कितनी तनख्वाह है? के हो 5-7 हजार में? इनमें न्यू ठीक है माँ, यो भी मेरे पे ताना है। ना बेटा, ताना कोनी देऊँ, तू बुरा मत माने। देख, एक तो मैं ठाली पड़ रूं, जी कोना लागे, ना टाइम पास हो, किसे धोरै बैठां तो तन्ने बेरा लुगाइयां तो अपना घर नै कर लिया कर किमे तेरे पै हो। दूसरे घर में नहीं हांडेगी आज के पाछे। इस ताहड़ नै मोधा मार दे, अपने घर नै चाल, मन्ने कोन चाहिए रुपये। ठीक सै तो बेटा, यो महीना तो मन्ने पूरा कर लेण दे, अगले महीने तो नाट जाऊंगी उनने। यो अगला महीना आकै कोन देंदा। मेरा भी घर नै न्यूए जी कोन लागदा, घर नै तो कोई पाव कोनी। तो फिर तू आवै जब तो तू चाल ना माँ। अरे चाल, चाल, रोटी घाल के दूंगी। पता यो धर लिया सिर पर, मेरे तै दे दे, मन्ने और शर्म आवै है। मैं ले चलूंगा। अरे मन्ने शर्म आ, सोट बटा हो रहा, सिर पर ताखड़ा भूंडा लगेगा, ले ना, मैं ले जाऊंगा। समझाई तो थी उस तै। हाँ, हाँ। अरे मन्ने मेरे हिसाब तै समझाणा पड़ेगा, नहीं तो थम समझा दे और तो ठीक था। चलो ठीक सै, ले फिर कोई बात कोनी, आऊँ, मैं आ जाऊँगा। हाँ, हाँ, ठीक। किते जाओ के? के बात है? हैं? तन्ने बता के जाऊं किते जाणा कि नहीं जाणा? तो गुस्सा क्यों करो हो? मैंने तो बस पूछी है कि जाओ हो। और इतना तो हक बना ही है, ब्याह राखी हूँ मैं आपके। क्या हक बना तेरा? द्यूं सारे हक दे। हैं? बना सै इसका हक है, पूछे सकूं हूँ। तड़कै और भी किमे पूछेगी तू तो। रोटी पाथण खातर ले रखी है, अपने टिक्कड़ पाथे जा, बता दी तेरे ती, कदे सिर पे बैठण की सोच रही हो। इसमें सर पे बैठण की कौन सी बात होगी? आंगली पकड़ के तड़के ने पोछा ही पकड़ेगी, सिर पे बैठण की कौन सी बात होगी? कित्ते आंदा जांदा हो, बेल तो जरूर भी टोकेगी। अर एक मेरा फोन का हाथ ना लगाया कर, कई बार कह रखी तेरे ती। क्या है, तल्ले झाड़ ठा के इस फोन ने? अगली 4 घंटे आ रही थी, सौ काम हो आदमी ने। तो आपने साइलेंट कर रखा था, इसकी घंटी खोल के रखा करो। क्या तो रखा है, हैं? के देखेगी घंटी खोल के तू इसमें? मैं तो के देखूं? तो फिर? क्यों न्यू बोल्या करो? के बिगाड़्या मन्ने आपका? बिगाड़ भी के सकै है तू मेरा? तक बिगाड़ सकै है किमे? हर बात ने उल्टी क्यों लेके पड़्या करो? इसा किमे भी ना कही मन्ने। ना, कह के देख ले, झोला ठुआ दूंगा, घणा पावा तेरा बैग। इसा के कहा है मन्ने? पड़ी रहा कर अपने, बड़ा फालतू बोल्या करे। सुणा है? हाँ। के बात? आज काम पे कोन जाणा के? के करूं काम पर जाकर? मधु जाण तो ना देंदी। किते जा हूँ, उठे पहुंच जा है। इब अगले चार बात और सुणावे, के करूं फिर उठे जाके, बता। तो माँ, एक बात बता तू, देख, मेरे बाबू के हाथ देख, छाल्यां तै किसे होगे, मेरे पर ना देखी जांदी हालत। फिर तू बता, तेरा बाबू दिहाड़ी नहीं करेगा तो आपां खावांगे के? माँ, अगर या बात है ना, तो मैं कर लूंगी कोई छोटा मोटा काम, पर मेरे बापू ने ना भेजे, इसकी उम्र ना रह रही काम करने की। तेरे जिम्मे बस एक ए काम है, घर के लखण सीख और अगले घर जाने की तैयारी कर। ठीक है तेरी माँ। बेटा, तू अपना घर का चूल्हा चौका सीख ले अच्छी दाम। मेरा के सै, अर बावली, ना करांगे तो के भूखे मरांगे? काम तो थोड़ा बहुत करना ही पड़ेगा। हाँ, मानू हूँ भाई, मेरे आसंग ना रहंदी, फिर करूँ के? मैं मजबूर सूं, अर तू इस चीज ने समझे। इब तू किते काम पर जागी, लोग तड़कै और ताने नहीं मारेंगे, अरे छोरी की कमाई खाण लाग रहा। जी जाऊं बेटा, अर के ठेकेदार सै, पैसे भी ठीक मिल जा हैं, कदे बैठ जाऊं, कदे कर लूं काम, बेचारे आदमी सही सै भाई। ठीक है तेरे बाबू, हम किमे न किमे राह घाट देख लांगे बेटी घर का खर्च चलाण का। तू न्यू कर, तेरे बाबू खातर दलिया बना दे भूंद के। ऊं भी तेरे बाबू ने तेरा बनाएड़ा बढ़िया लागे है। मेरा तो काचा बता दे है यो। ठीक है माँ, बनाऊँ। हाँ, चल। गुड़ का बनवाणा है कि मीठा? किसा बना ले, बेरा है इसनै। देख स्याणी, छोरी नै अपणी कितनी चिंता है। और खुद की जामे होड़े बालक आज धोखा दे दे हैं। और या तो फिर भी पराई जाई। हाँ, उस दिन तू कहवै थी ना, किसने ठा लिया, के लिया, वाए छोरी सै ना, कितना तो तेरा ख्याल राखै, और कितना मेरा ध्यान राखै है। आप ठीक कहो जी, रिश्ते खून तै नहीं, दिल तै होया करें। और बावली, जो दिल के रिश्ते हो ना, वो अपनी आत्मा तै देखें। ये ढाल अपने मधु देखण लाग गई। आपां नै के बेरा कौन से अच्छे कर्म कर राखे थे, जो भगवान नै अपनी झोली में या घाल दी। ठीक हो आप। ना तो इतनी चिंता कौन करे, करे है कोई? और अपणा तो भगवान मुँह गैल लाग रहा, ये कर्जा इतना हो रहा कि मैं ते बीमारी नै खा लिए, करां तो करां के? ये सिवासण छोरी हो रही, या काम पर जांदी के अच्छी लागै? दुनिया नू कह देगी, अक अपणा खर्चा काढण खातर पाली थी। लोग 70 बात बना दे, या बिना हाड़ की जीभ सै। कोई किसे बळ मार ल्यो, आपां किसका मुंह पकड़ लेंगे? कोनी पकड़ सकते स्याणा। घर नै सो के जी? कौन सी सै? आजा। जी, सतबीर मास्टर जी नै घर बताया था जी आपका, उननै आप तै बताई होगी। बताई तो थी, अर तेरी भी बताई थी, पर तेरे आगे तो वो नाट ना सक्या। के पोल पट्टी खोलूं तेरी? अर मुंह ठा के रिश्ता लेके म्हारे घरां आगी। के बात, जमाए ठाई करे ला रखे सां हम? गरीब जरूर सूं, पर इज्जत पल्ले सै। अर के बेरा, जो काम तू करे है, वो तेरी बेटी भी कर दी हो। छोरी का भी सौदा कर दिया के किते? किसे के हालात के बारे में ना बेरा हो ना जी, तो इतनी बड़ी बात ना कहा करो। किस तरह आपने या बात कह दी मेरी बेटी के बारे में? जाणो के हो आप उसके बारे में? बेशक वा मेरी सगी बेटी नहीं है, लेकिन संस्कार उसके रूंग रूंग में बसे हैं। देवी है मेरी बेटी। और आपने एक छोरी तै बिना जाणे, बिना मिले, बिना देखे और बड़ी बात कह दी। काळजा नहीं पाटे आपका? आप भी तो एक माँ हो। किसी दूसरे की औलाद के बारे में इसी बात कहते नहीं, जबान ना कांपी आपकी। वो तो शुक्र हो गया कि थम ए नाट गए, वरना इसे घर में तो मन्ने मेरी बेटी का रिश्ता करना भी कोन था। तो फिर क्यों घर घर हांडण लाग रही है? अपने घरां बैठ जा। इतनी ए शरीफ होगी ना, तो रिश्त्यां की लाइन लाग जाएगी। मेरी बेटी का रिश्ता भी होगा और ब्याह भी होगा, और थारे जिसे माणस खड़े खड़े लखाऊंगी। मैं आप तै किमे मांगण कोनी आई थी, घर की लक्ष्मी देण आई थी। और बहुत निर्भाग होया करे वे माणस जो अपने बारणे उस इंसान नै धक्का दे दे जो उन्हें कुछ देण आया। मैं तो थमनै किस्मत खोलण की चाबी देण आई थी, पर थम इसके लायक कोना। ओहो, डट जा बेमाता, सबकी किस्मत तन्नै ही लिख राखी सै, हैं? जे इतनी ए किस्मत की धणी सै, तो घर घर क्यां तै हांडै धक्के खांदी फिरे? झाड़े, रास्ता नाप ले। न्यू सोच ली बस, अच्छा घर परिवार है, हैं, शरीफ छोरा सै, पर ना, हाथ जोड़ूं, चली जा इबे। कोई देखेगा तो खामखा ना हमनै और न्यू सोचेंगे, इसी बेहूदी लुगाई घरां क्यां तै खड़ी कर राखी सै। सारे रुके पड़ रहे सैं। होगी कि मैं शरीफ छोरा देख के आ गई, उसकी माँ के बारे में ना बेरा था मन्ने। हम तो शरीफ ए सां, अपना आपा देख ले। मन्ने के कही थी तेरे तै, आज मन्ने टाइम कोनी, फिर भी तेरी आदत ना जा, सारा सारा दिन आड़े खड़ा होकर बाट देखी जागा। फिर बाट देखूं तो मन्ने के मिला? वे धक्के खाने हैं, कदे भी खुश ना हो मेरे तै। यार खुश तो हूँ मैं, तू सारी हाण न्यू क्यां तै सोच्या करे? क्यां तै ना सोचूं, मिलना तेरी मर्जी तै, जो करना तेरी मर्जी तै, मेरा सोचा तो किमे होंदा ए कोनी। के ना होंदा तेरा सोचा? मेरा सोचा हुआ ना, तो आज न्यू लुक लुक के कोनी मिलना पड़ा, समझ गई? इब आगे ना मिलना पड़े तन्ने। हाँ, यो और बंद कर दे। पहला पूरी बात तो सुन ले। मेरी माँ आगे मन्ने जिक्रा कर दिया है, इब वा थारे घरां रिश्ता लेके चली जागी। आगे का काम तेरा है, तू संभाल लिए। हाँ कर दी उसने? क्यों? मेरे तो नू हो रही थी, अक वा हाँ ए कोनी करे, कदे नाट नी जा। नाटे क्यों गी? मेरी खुशी में तो उनकी खुशी है। ठीक सै तो फिर। अच्छा, जब तन्ने यो काम करे दिया था, तो मैं उरे क्यों बुलाया? मन्ने तो घर ने जाण दे आ, कौन संभालेगा? चाह पाणी भी करनी उनकी। हट जा। तो मन्ने भी तो चालना है। तेरा के अचार घालूंगा इब ले जाके मैं। माँ? मधु, मधु, मेरी बात सुन। मधु, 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 एक बार मेरी बात सुन। एक बार मेरी बात सुन ले। उसके बाद मैं तन्ने कुछ कोनी कहूंगी। तन्ने जो कुछ भी देख्या, मैं उसकी सफाई ना देती, लेकिन एक बार मेरे हालात समझण की कोशिश कर। बहुत बार मजबूरी इंसान ने उस गर्त में गिरा दे है, जिसके बारे में कदे सोची भी ना होती। मन्ने बेरा है माँ, कोई भी इंसान पैदाइशी गलत ना हुंदा। हालात उसने बुरा बनण पर मजबूर कर दे हैं, पर मन्ने माफ कर दिए। मैं इब इस छत के नीचे ना रह सकती। मन्ने खुद पै घिन आवै है। मेरी परवरिश हराम की कमाई तै हो रही है। मधु, तू बेशक मन्ने गलत समझ ले, लेकिन अपने परिवार की भलाई खातर जिन हालातां मन्ने घुटने टेके थे, वे मैं तन्ने ना समझा सकती और ना तू समझ सकती। मैंने जो कुछ भी करा, अपने परिवार की मदद खातर करा, और तेरी परवरिश की जिम्मेदारी भी तो मैंने ली थी। मेरे धोरै तेरे सिवा है ही कौन? इब तो अपनी माँ ने नू छोड़ कर जाओगी? मत जा मधु। माँ! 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 माँ, बोल ना! माँ, क्या हो गया? माँ! बाबू! माँ! माँ, उठ नै! माँ! माँ! खड़ी हो माँ! पाणी तो और गेरना था, कल मैं थोड़ा ही गेर रखा था। माँ। हाँ। आज कोई आया था घर में? कोई आया था? के मतलब? ना, नू ए बूझूं हूँ। तो किमे काम भी होगा, आया था किसे ने, घर ना काम हो तो आवेंगे। किमे बात सै ना, वा बता। मैं भी तो नू ए बूझूं माँ, कौन आया था बता दे नै। अर भी आज तेरे चेहरे पर किमे हंसी न्यारी ए लागे है। एक तो मन्ने काम करण दे, सानी पे हूँ थी, किमे काम की बात हो तो बोल, ना घणे काम है मन्ने, तू तो ठाली सै। माँ, ठाली की के बात होती, बता दे नै कौन आया था? कि कोई भी कोनी आया आज अपने घर में? अरे कोई कोनी आया, तन्ने किसे तै किमे काम था, हैं? किते जाणा सै तो जा आ, मेरा क्यों खून पीण लाग रहा सै? ना, किमे काम कोनी। तो? बस मैं पूछूं था, कोई ना आया तो के काम हो था? ना आया तो के हो गया फिर? मुंह क्यां तै उतर रहा तेरा? आई थी एक लुगाई। के करण आई थी? तेरा रिश्ता लेकर ने। फिर होगी बात पक्की? क्यां की बात पक्की? नाटगी मैं तो। माँ, तू क्यों मजाक करण लाग रही है? मजाक कोनी करती मैं, ठीक सै? तेरी जिंदगी के जो भी फैसले हैं ना, सोच समझ के लूंगी। न्यू थोड़ी है कि राह चालते के न्यू रिश्ते ले लूंगी। माँ, वा राह चालती कोनी थी। जिस छोरी नै वा घाली थी ना, उस तै मैं बहुत प्यार करूं हूँ। अर अगली नै तो इतनी हिम्मत कर दी, अक अपनी माँ घाल दी रिश्ते खातर। फिर? अर मेरी के ना करेगी? चुप हो जाइए अड़े, नहीं नाक की जगह नाड़ ना काट लूंगी। माँ, जद उन तै किमे कहण तै पहले मेरे तै तो बूझ लिया, अक मेरी के मर्जी है। इब तेरे तै पूछ के काम करूंगी के मैं? अर यो रिश्ता कती कोन्या हो, बेशक सपने मत ना ले। माँ, मैं उस छोरी ना छोड़ सकता, प्यार करूँ मैं उसतै। ब्याह होगा ना तो उससे तो होगा, नहीं कुआरा ही मर जाऊंगा। तोड़े तो रिश्ता बेटा मैं भी कोन्या करूं। बेरा वा किसी सै, कौन सै? जाणते ना पिछाणते ना, नुए मुंह ठा के रिश्ता कर लेंगे। कोई है? किमे हो भी तो होगा, किमे बात होगी? मेरी माँ की तबीयत ज्यादा खराब हो रही है। डॉक्टर ने नू कही है 40-50 हजार रुपये लागेंगे। मैं आपका हाथ जोड़ूं, मेरे तो रुपये दे दो ना, मेरी माँ मर जाएगी। तेरी माँ बीमार है, मेरे धोरै के करण खातर आई है? मेरे रुपया की जरूरत है, आप मेरी मदद कर दो, मेरी माँ बच जाएगी। रो ना तू, चल भीतर, और करांगे बात। देख छोरी, जो आज तन्नै दिन में देख्या है ना, उसकी कीमत मैं तेरी माँ नै दे चुक्या। आज तक जो कोई मेरी चौखट पै आया सै ना, वो खाली हाथ कोनी गया है। नू एक दिन तेरी माँ आई थी, रोंदी, बिलखदी, गिड़गिड़ांदी, उसकी आँखां में आंसू देख के मेरा दिल पसीज गया। उस दिन का दिन है, आज तक मन्नै कोई कमी कोनी होण दी उसतै। तू नू बता, मैं पैसे दूंगा तन्नै, तो मैं घाटे में क्यों रहूं? मेरा भी किमे फायदा होणा चाहिए। आप जो कहोगे ना, मैं वो करण नै तैयार हूँ। बस मेरी माँ नै बचा लो, मन्नै और कुछ ना चाहिए। एक बात बता, थारे पै इसी के चीज सै जो थम मेरे गहणे धर दोगे, जो मैं थारे पर पैसे लुटा दूं? ना थारे पर खुड, ना किमे और। या हालत तेरी माँ की थी, या हालत तेरी है। बाकी तू स्याणी हो रही है, समझ गई होगी मैं के कहना चाहूँ हूँ। जो तेरी माँ मेरे खातर काम करया करदी ना, वो काम तन्नै करणा है। पीसां मैं तोल दूंगा। सोच के है, देख ली, पैसे तैयार है। मधु, रो क्यों बेटा? के हो गया? किमे ना माँ। इब तो मैं ठीक हूँ। कोई बात कोनी माँ, तू उठ ले ना, इब मैं जाऊँ। जाऊँ? कित जाओ बेटा? जाणा पड़ेगा माँ। पौधे ती आपां जिसा पाणी देवांगे ना, वो उसा ए फल देगा। अर जिस ढाल तू गलत कोनी थी ना, वे तेरी बेटी भी गलत कोनी। मधु। अगर तू मजबूर थी, तो आज तेरी बेटी भी मजबूर है। के कहण लाग रही है मधु? तन्नै बेरा भी है, तेरी इन बातां का के मतलब है? ना मधु ना, जिस नरक में तेरी माँ इतने साल जली ना, उसकी आँच मैं अपनी बेटी तक कोनी आण दूँ। मन्नै बेरा है, मन्नै जो करा वो गलत था, लेकिन लाडो, इसमें तेरी के गलती है? तन्नै उस रास्ते पे चलण की कोई जरूरत ना है, समझ गई तू? मेरे करे हुए गलत काम तेरे भी आगे आ गए। रिश्ता लेके गई थी मैं तेरा, और उनने वो रिश्ता ठुकरा दिया। मैं तो उस दिन की तेरी गुनहगार हो रही हूँ। मन्नै और जलील मत कर मधु, मत कर मधु, मत कर। इब इन सारी बातां का कोई फायदा कोनी माँ। मेरा सौदा मन्नै खुद करया है, अर तन्नै मेरी कसम है, अगर मेरे रास्ते के बीच में आई तो मधु, मधु। कित जाओ है? मेरे रास्ते तै हट जा सोनू, तेरे मेरे रास्ते अलग हो गए हैं। इसा कोई रास्ता ना है सोनू का जिस पर सोनू तेरे बिना चालेगा। मेरे सारे रास्ते तेरे ताईं ही हैं। ना सोनू, मैं तेरे लायक ना रही, बेच दिया मन्नै अपने आप तै। किसी बात करण लाग रही तू, पागल है के? मन्नै इन बातां तै कोई मतलब कोनी। आज तू मेरे गेल्या चाल, आपां चाल के ब्याह करांगे। ओ लिकड़ रे, पहला मेरा कर्जा उतरण दे, फेर ले जी कर ले जाएगा। पैसे दे राखे सैं, मोल ले राखी सै। देख लिया भाई, नू नाटूं थी मैं, पहले इसकी माँ ने ये काम करे, अर इब या भी ये काम करण लाग रही है। अपने घर की बहू बणन के लायक सै के? नू बता दे मन्नै। माँ, तन्नै के बेरा है, इसके गेल्या किसी मजबूरी रही है, अर इसने कुछ गलत कोनी करया। या तो नादान है, इसने तो सही गलत का ज्ञान ए कोनी। मजबूरी में कदम उठे हैं ये, अर आज या नहीं संभाली ना, तो सारी उम्र समाज इसने उन्हें नजरां तै देखेगा, जिन नजरां तै आज तू इसकी माँ नै अर इसने देखे है। अर इसा मैं होण कोनी दूं। के करेगा तू? इतना मेरे धोरै टेम कोनी तेरी भागवत सुणूं। आजा मेरे गेली। या कित्ते कोनी जा। छोड़ दे सोनू, जाण दे मन्नै। तू पागल हो रही के? या भी जागी और तू भी जा आड़े तै। ले जा तेरे रिंगटे नै। मेरे तै कोए टकरावै है ना, उसका अंजाम बहुत भुंडा हो है, तन्नै बेरा होगा। मन्नै अंजाम की कोई फिक्र कोनी। बेटा, छोड़ दे। माँ, तू पागल है के? जा बेटा, ले जा तू इसने, और मैं देखूंगी कि आज मेरी बेटी की खुशियां बीच में कौन आओगा। तेरी इतनी हिम्मत होगी के? अरे काल तक तू मेरे तै बूझ के सांस लेवै थी और आज लठ ठावै है। एक माँ की हिम्मत तन्नै इबे देखी कड़ै है। बात सुन ले, इसका अंजाम बहुत बुरा होगा। तन्नै मेरा प्यार देख्या सै, दुश्मनी कोनी देखी सै। पहले तू अपना अंजाम देख। के कर रहा है? तन्नै मेरी जिंदगी बर्बाद कर दी। सब कुछ बर्बाद कर दिया मेरा। आज तू नू सोचे है कि वो एक काम तू मेरी बेटी के लिए करेगा, इसकी जिंदगी भी खराब करेगा। खत्म कर दे माँ इसने। इस जिसा राक्षस जब समाज में पैदा हो जाए ना, तो वो जीते ही मार देना चाहिए, नहीं तो के बेरा कितनी और छोरियां की जिंदगी बर्बाद करेगा। मेरी मधु गंगा की तरह पवित्र है जी। मेरे पे जो गुनाह हुए, उसकी परछाई भी ना पड़न दी मैंने इस पे। मेरी बेटी ने खुश राखियो। और लाडो, तू चिंता मत कर, इस राक्षस का यो ही अंत होना था। तन्ने एक अच्छा जीवन साथी मिल गया, इब मन्ने कोई चिंता कोनी। इब अगर मेरी बाकी की जिंदगी जेल में भी कटी ने, तो मैं बहुत राजी होकर काटूंगी। अपना ध्यान रखिए। ना जी, हाथ जोड़ के और शर्मिंदा ना करो। ममता का कर्ज तो आपने चुका ही दिया, और चिंता ना करो, मधु ने मैं बहू नहीं, अपनी बेटी बना के रखूंगी।